जय जोहार संगवारी हो, मैं बबली अपन चैनल बबली सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हव। तो आप मन कइसे हो संगवारी हो? आशा करत हव कि आप मन सब कुशल मंगल, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। आज मोर पहली ब्लॉग हरे। अब मैं अपन पहली ब्लॉग ला मैं अपन घर में बनावत हव। अउ थोड़ा हिचकिचाहट लगत संगवारी हो, काबर कि आज मोर पहली ब्लॉग हरे। अउ थोड़ा पहली ब्लॉग बनात हव, अभी तक तो मैं कभी कुछ ऐसे बनाए नहीं हव, ना मोबाइल में ऐसे कुछ रील्स वील्स करे नहीं हव, तो मोला थोड़ा डर टाइप के लगत हे। लेकिन आप मन अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। अउ मैं अपन पहली ब्लॉग में आप मन ला देखावत हव, मैं भिंडी की सब्जी बनावत हव, भिंडी की भुंजिया। तो आप मन बताओ कमेंट करके कि वो भिंडी की भुंजिया आप मन कइसे बनाथव अउ मैं कइसे बनाहूँ। अउ आप मन अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो, अउ कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो अच्छा लगही तो ओला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। तो आप मन ला चलो देखावत हव, मैं हा भिंडी की सब्जी बनावत हव, ओला आप मन देखहू। अउ आप मन बताहू संगवारी हो कि कइसे बनाथे, आप मन कइसे बनाथव, मैं कइसे बनाथव ओला। तो देखा संगवारी हो, मैं बनात हव भिंडी की सब्जी। अउ ए दे काट के रखे हव भिंडी ला। अउ एमे का का डालत हव, आप मन ला देखाहूँ। ए दे, तो ए सरसों हरे संगवारी हो, अउ ए कड़ी पत्ता सूखा वाला हरे, अउ एमे प्याज अउ मिर्ची बस हे उतना ही डालहूँ संगवारी हो। अउ ए थोड़ा से टमाटर कटिंग करे हव। अउ भिंडी तो सबसे पहले मैं ह डालहूँ कड़ी पत्ता अउ सरसों ला डालहूँ संगवारी हो। अउ एमन ला बाद में डालहूँ, काबर कि भिंडी ला भूंजत भूंजत अगर एला पहली डाल के अगर भिंडी ला डालहूँ संगवारी हो, तो एहा जल्दी जल जथे, तो मैं एला बाद में डालहूँ। तो आप मन ला देखावत हव, एमन ला एक साथ डालहूँ दोनों ला। त तेल ह शायद तक गरम हो गए होही संगवारी हो, तो मैं ह डालत हव पहले। तेल ह आ गए संगवारी हो, तो मैं ह पहले मीठा पत्ती अउ सरसों ला डाले हव। ओकर बाद भिंडी ला डालहूँ संगवारी हो। ए दे भिंडी ला मैं डालत हव, तो आप मन देखो। तो मैं भिंडी ला डाल लगे संगवारी हो, ए दे। अउ आप मन कइसे बनाथव, ओला जरूर बताहू। अउ मैं बनाथव, तेला देखावत हव, तो आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। आप मन का का डालथो, ओला बताओ संगवारी हो। अब मैं ह डालत हव, जैसे एला थोड़ा अच्छा से पकावत हव। ए हरे आमा के खोइला, जेला हमन ह सुखाथन ए दे। अब एला थोड़ा अच्छा से गरम पानी में उबालहूँ संगवारी हो, ताकि ये अच्छा से भींग जाए। अउ भींगे के बाद एकर स्वाद बहुत अच्छा लगथे संगवारी हो, मस्त खट्टा खट्टा। आप मन जानो कि नहीं जानो, कमेंट करके जरूर बताहू। तो एला मैं ह अभी थोड़ा से अच्छा से मैं पकाहूँ संगवारी हो। तो मैं ह गैस चालू करत हूँ। एला कम से कम ज़्यादा नहीं, तो देखो संगवारी हो, एमे हमन नापथन चावल ला, ये बहुत पुराना हरे। अब आप मन कामे नाप तौल के बनाथो, आप मन बताहू कमेंट करके। ये बहुत पुराना हरे संगवारी हो, मोर सास के टाइम के या फिर नहीं पता, लेकिन मैं जब से ससुराल आ हूँ ना, तो यही में नापथों। और हाँ, दो डब्बा चावल। ए दे संगवारी हो, मैं ह धोए हव चावल, तो ज़्यादातर 1 किलो में कतना होथे नहीं पता, लेकिन अतना जानत हव कि हमन एमे दो डब्बा धोथन चावल, अउ दो डब्बा से हल्का थोड़ा ऊपर कर ले हव संगवारी हो, काबर कि आज सब कोई घूमे ल गे हे अउ बाहर से खा वा के भी आही शायद, नहीं भी खाही, मोला बता के नहीं गे हे। तो मैं हा इतना धो ले हव चावल, अगर लास्ट में अगर खाना अगर नहीं भी पूरी तो मैं लास्ट में अउ बना लूँ, कुकर में बना लेती हूँ। तो ये भुंजावत हवे मोर भिंडी, लच्छा थोड़ा अच्छा से भूंजहूँ तभी ठीक लगथे संगवारी हो, काबर कि भुंजिया हमर घर ज़्यादातर भुंजिया खाथे। और मैं आज मोर मन चलत हे कि मैं आज रेसिपी हल्का थोड़ा रसीली वाला बनाओं सब्जी, काबर कि भुंजिया मोला अच्छा नहीं लगे। अब ये ह उबलत हे, एला धीमी आंच में उबालत हव। एक साइड थोड़ा अच्छा से एक कन थोड़ा अउ पकही संगवारी हो, काबर कि अच्छा से भींगे रथे ना, तभे थोड़ा ठीक लगथे। अभी के आमा के सूखे वाला ह अच्छा से नहीं भींगे, नहीं वो ह पकाए लगथे संगवारी हो। पहली बनात रही ना, पहली रहे ना, तेला केवल गरम पानी में डुबा देते ना, ओतने में ही भींग जात रहिसे। अब पता नहीं अभी ओला पकाए लगथे अभी के आमा के खोइला मन ला। तो आप मन ह खोइला बोलथो या का बोलथो, ओला कमेंट करके जरूर बताहू। आवा संगवारी हो, मैं ह माँ के कपड़ा ला निकालत हव, माँ के साड़ी वाड़ी ला, काबर कि माँ ह गे हे बाजार, अउ हमर घर बाजार वाले हरे संगवारी हो, हमर घर कोचिया काम करथे, तो माँ के कपड़ा निकाल देथव, सासू माँ के कपड़ा ला। ठो कैसे बैठे संगवारी हो, देखो, शाम हो गे हवय, ए भी ह मांगत हे खाना वाना। मिठू, ये ह चाबे ल धरथे संगवारी हो, लेकिन ये चाबे नहीं, काबर कि ये ह एला शुरू से ये ह ऐसी हवय कि कई ठक के मिठू है ना, मस्त बोलथे, लेकिन ये बोले नहीं संगवारी हो, ये गूंगा असन हे। लेकिन एला खाए बर चाहिए, अगर भूख लगही, अगर नहाए बर रही, त बिल्कुल बताही संगवारी हो, अउ नहीं तो यह बिल्कुल ऐसे चुप रथे। अगर एकर पेट भरे रथे, त एला मैं दे रहे हूँ भिंडी, तो भिंडी के बीजा बीजा सब ला खा डाले हवय। अउ देखावत हूँ। एमे हवय चूहा, ये दे अहू मन खाए बर मांगत हवय। तो ये मोला दे रिहिसे शायद मुरई भाजी, करमूटा भाजी। ये मुसवा मन ह खाए बर मांगत हवय। तो अभी मैं एला तोप देथव, काबर कि मैं बनात हव खाना। तो मैं ह माँ मन के, वो ह गे हे बाजार, माँ ह हमर घर सब्जी बेचथे संगवारी हो। तो ए हरे फिल्टर संगवारी हो, ए दे आप मन ला देखावत हव। हमन फिल्टर के पानी नहीं पियन, काबर कि हमन ला अच्छा लगे नहीं। शुरू से बोर के पानी पीथन संगवारी हो, तो हमन ला बोर के पानी से ही आदत पड़ गे हवय फिल्टर के पानी ह। थोड़ा ओकर स्वाद थोड़ा ठीक नहीं लगे। और ये बनात हूँ भिंडी, तो भिंडी आप लोग को करत हूँ। भिंडी आप लोग भिंडी कभी अच्छा लगता है, एला भुजिया बनाबे तो काफ़ी टाइम लगथे संगवारी हो। तो मैं ह बनात हूँ भुजिया। अब भुजिया नहीं बनाऊँ, मोर मन नहीं करत भुजिया बनाए के, काबर कि मैं ह बनात हूँ, बनाहूँ भुजिया हल्का फुल्का, लेकिन हल्का फुल्का थोड़ा वो रहना चाहिए, ताकि भात ला सानबे भी तो थोड़ा सान के खाबे अच्छा से, तभी ठीक लगथे। ओकर बाद मैं एला डालहूँ, अभी एला डाले के बचे हवय, तो अभी लगभग शायद हो गए हे डाले के लिए, तो मैं एला डालत हूँ। अभी ऊपर से तो देखा संगवारी हो, ये भिंडी सब्जी लगभग भुंजा गे हवय, लेकिन हल्का अउ बाकी हवय। मैं इतना ही भूंजूँ संगवारी हो, काबर कि मोला ज़्यादा भूंजे अच्छा लगे नहीं। तो अब मैं डालत हवं हल्दी अउ नमक, काबर कि हरा मिर्ची मैं काट के डाल डरे हवं, तो मिर्ची नहीं लगे डाले बर। अब मैं ह डालत हवं हल्दी, अपन अपन हिसाब से डालथे संगवारी हो। अउ हमर ये हल्दी है ना, घर हल्दी हरे, हमन खुद से लाथे खरीद के ना, तेला हमन ह उबालथन, उबाल के सुखाथन, सुखा के फिर अच्छा सूख जाथे संगवारी हो, तो हमन एला चक्की में लेके पिसवा देथन। अउ हमन ह बाहर के हल्दी नहीं खावन, घर के ही हल्दी खाथन, बतात हूँ। और जैसे कि हल्दी ला ला के हरे, देखा संगवारी हो, अब एमे मैं डाल डरे हूँ टमाटर। और टमाटर अच्छा से पक जाही, तो मैं ह एमे डालहूँ खट्टा, जो मैं उबाले हूँ आमा के कोयला ला, कोयला में उबाले हूँ, तेला डालहूँ संगवारी हो। थोड़ा थोड़ा मैं भुंजिया बनाए के मन नहीं चलत हे, थोड़ा रसीली वाला बनाना है। और अब मैं दाल नहीं बनात हूँ। अब ये चावल ला मैं धो के रखे हूँ संगवारी हो, एकर पानी ला फेंकहूँ अच्छा से एकर पूरा पानी ला फेंकहूँ संगवारी हो। फिर एमे डालहूँ मैं ह गरम पानी, जो मैं ह पानी चढ़ाए हव भात बनाए बर, चावल पकाए बर, तो ओला अच्छा से वो कर लेथन। एकर पूरा पानी निकल गे हवय। तो मैं एमे डालहूँ गरम पानी, उबलत हे ते पानी डालहूँ, ताकि ये चावल ह मुलायम आए। ये पानी ह उबाल आ गे हवय। ये पानी ला डालहूँ संगवारी हो, काबर कि पानी ला, ये चावल ह भींगे हे, तेमे डालहूँ। तो मस्त तो एमे मैं ह डाले हवं गरम पानी ला, जो उबलत रहिस हे पानी ला डाले हवं, अउ डाल के एला थोड़ा थोड़ा से रखूँ संगवारी हो, ताकि ये ह चावल ह बने के बाद मुलायम आथे एखर भात ह। तो सोसाइटी के चावल हरे, तो हमन ये चावल ला ऐसे ही करथन, ताकि ये ह थोड़ा गरम पानी में अच्छा से भींग जाए, तो बने के बाद ये मस्त मुलायम आथे, खाए में भी बहुत अच्छा लगथे। ऐसे हमन ला ऐसे कर देता, आप मन भी करके देखो, अगर आप मन नहीं करत हो संगवारी हो, तो आप मन भी करके देखो ऐसी, फिर बताओ कैसे लगथे। कमेंट करके जरूर बताहू। आप मन भी उबलत पानी ला, जो खौलथे वो पानी ला, ऐसी चावल ला थोड़ा से भिंगा लू, ओकर बाद ना गरम पानी ला डालहू, तब ये चावल ह थोड़ा अच्छा से मुलायम आथे संगवारी हो। तो ये ह थोड़ा 5 मिनट के लिए ऐसी रख देथंव। 5 मिनट नहीं रखूँ तो 2-3 मिनट ही रखूँ। और ये दे भिंडी की सब्जी बनत हे। एला भी तक मैं ह धीमे आंच में करे हंव संगवारी हो। काबर कि पके नहीं, थोड़ा टमाटर हे, ये लोकल देसी हरे संगवारी हो, टमाटर हे लोकल देसी, हमर बाहर वाला टमाटर ना हरे। तो ये टमाटर अभी थोड़ा खट्टा आथे। तो आप मन कमेंट करके बताओ कि आप मन भिंडी की सब्जी कैसे बनाथे। अगर मोर वीडियो पसंद आही तो ओला लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करो। और आप मन के मया दुलार बनाए रखो संगवारी हो। अगर वीडियो पसंद आही तो आप मन कमेंट करके बताहू। और कमेंट में अगर आप मन ला अच्छा लगही तबो बताहू, अगर बेकार लगही तबो बताहू, ताकि ओकर हिसाब से मैं आप मन बर अउ वीडियो बनाहूँ। तो आप मन के लिए जरूर आप मन ला देखाहूँ। आज मोर पहली वीडियो हरे संगवारी हो, तो मैं सोचे रहेंव बहुत दिन से कि मैं वीडियो बनाऊँ, वीडियो बनाऊँ। तो आज फाइनली डिसाइड करे हूँ कि आज मैं बना ही लेथंव। तो आज मैं भिंडी सब्जी बनात हूँ, ओला आप मन ला देखावत हूँ। तो आप मन कैसे बनाथो, ओला जरूर जरूर बताहू। ये रखा है, तो एला, ये अच्छा से अगर पक जाही, टमाटर अच्छा से पक जाही, फिर मैं खट्टा डालहूँ। मैं भुंजिया बनाहूँ संगवारी, लेकिन अब मोर मन नहीं चलत हे भुंजिया बनाए के, काबर कि थोड़ा रसोई वाला बनाथों त मोला अच्छा लगथे। बाकी झन ला का हे भुंजिया, मोला भुंजिया ज़्यादा पसंद आथे, मैं भुंजिया नहीं खाना, मोर मन चलत हे रसीली वाला बनाए के। तो सब ऐसे खा लेथे संगवारी हो, लेकिन ज़्यादातर भुंजिया बनथे, तो भुंजिया के आदत पर गे हवय मोला। रसीली वाला ही बनाथे। तेखर हिसाब से मैं ह कम भूंजे हूँ। अगर भुंजिया बनाते संगवारी हो तो एक भिंडी अभी अउ भुंजातिस अच्छा से। तो मैं ह अब ये चावल ह लगभग हो गे हे, लेकिन मैं गरम पानी में डुबा रहे हूँ ताकि भात ह अच्छा से बनही। काफी गर्मी लगे संगवारी हो, बहुत देर हो गई किचन में। तो मैं ह, अगर मैं भिंडी की सब्जी नहीं बनाती हूँ तो मोला इतना देर तक में खाना बन जाती लगभग। तो देखो संगवारी हो, मैं सब ला मिक्स कर ले हूँ। ये दे जो आमा के ठेला एला पका रहे हूँ, एला भी डाल देते हैं। और मैं थोड़ा सा नमक डाले हूँ, थोड़ा सा एमे पत्ता डाले हूँ, तो थोड़ा नमक की जरूरत पड़ेगी। तो मैं थोड़ा सा और नमक डाले हूँ। इधर कलर में देखो संगवारी हो, कैसे दिखत है। देखो संगवारी हो, फाइनली मोर भिंडी बन गे हवय। अब एला मैं करहूँ खाली, काबर कि खाली करके मांजथों त थोड़ा ठीक लगथे संगवारी हो। खाली। देखा संगवारी हो, मैं ह अब एला खाली करके खाली कर डरे हूँ, बेसिन में डाले हूँ मांजे बर। अउ एदे खाली कर डरे हूँ। चावल भी ह उबाल आगे हवय। ये भी लगभग बनती आगे संगवारी हो, थोड़ा से बस बाकी हे। तो फाइनली संगवारी हो, मोर खाना बन गे हवय। मैं ह फल्ली लाए हवय, तेला मैं ह थोड़ा से भूंजे हव धीमी आंच में, तो मोर खाए के मन चलत रहिस, तो अभी फल्ली लेके लाए हवय, तो ओला मैं फल्ली ला भूंजे हव। ए दे हमर घर मेहमान आए हे, ये हरे मोटू मोर देवर, रिश्ता में देवर लागथे। तो चेहरा देखाओ, जय जोहार बोल। जय जोहार। अउ ये दे बइठे मोर पति, एला आप मन जानत हो संगवारी हो, काबर कि एकर भी चैनल हवय। तो आप मन ह मोर वीडियो में बने रहा हो। आज मोर पहली वीडियो रही संगवारी हो, तो आप मन कमेंट करके जरूर बताहू, अउ आप मन के मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। अब फेर फल्ली लाहे तेला देखावत हव। तो ए दे फल्ली लाए हे संगवारी हो, तेला हमन ह खावत हन। अउ थोड़ा हल्का से भूंजे हव। अब एमे का का लगथे, एला आप मन कमेंट करके बताहू, काबर कि एमे नमक उमक डाल के जो तल के देथे, ओमन ह कइसे तलथे पता नहीं, ओकर स्वाद बहुत अच्छा लगथे। अब मैं घर में इसने सूखा कढ़ाई में डाल के भूंजे हव संगवारी हो, तेला एहा खावत हवय। ए दे गोबोनाथ ह अउ कंप्यूटर में बइठे हवय, तेला आप मन पहचानत होहू, तो आप मन कमेंट करके बताहू कि ये कोन हरे, कहाँ देखे हो, कौन सा वीडियो में देखे हो। तो आप मन ला मोर वीडियो पसंद आही तो लाइक करू, शेयर करू, कमेंट करके जरूर बताहू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, काबर कि आज मोर पहली वीडियो हरे।